संगवारी हो, यदि बाबू उठ के सो के उठे, इधर चापथे। नहीं। राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा है आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो स्वागत है आज के नवा ब्लॉग में। तो देखो संगवारी हो, मैं सुबह सुबह खाना बनात हूँ। मैं बनात हूँ खट्टा मखना अउ भिंडी। तो एला मही में अउ आमा में बनात हूँ संगवारी हो। तो कोन कोन ला पसंद है मखना अउ भिंडी खट्टा में, कमेंट करके जरूर बताओ। तो ये तरफ मैं रोटी भी बनात हूँ संगवारी हो, सब्जी बन गे मोर। अउ एती माँ बोलत हे कि दाई के तबीयत ठीक होइस कि नहीं, ओला आवत रहिस चक्कर, तो वो ह नहावत संगवारी हो, गर्मी लगत करके। अउ ये तरफ मैं आगी ल भी जोरत हूँ। तो देखो संगवारी हो, हमर रोटी भी थोड़ा सगा गे। अब मैं सब्जी ल अंदर रख देत हूँ। ये पूरा सामान ला मैं अंदर रख देत हूँ संगवारी हो। मोर रोटी भी बचे अभी। ओकर बाद मैं ह पोछा लगा लेत हूँ। पोछा देखो मैं हाथ से ही लगात हूँ संगवारी हो, डंडा वाला पोछा से नहीं लगाऊँ मैं ह, मोला हाथ से अच्छा लगथे। पूरा लग गई संगवारी हो, ये पर्ची बस बचे रहिस, तेकर मैं वीडियो शूट करत हूँ, आप मन ला दिखात हूँ मैं का का काम करत हूँ तेला। अउ ये तरफ ओकर बाद मैं दाल भी कउलहा संगवारी हो। तो पहली दिखावत हूँ आप मन ला मैं ह। ये पंखा भी चालू कर दे हूँ मैं, सूखी लावत हे खातू, ये दे यूरिया, डीएपी। संगवारी हो, ये दे बाबू उठ के सो के उठे हे, अउ ये गोदी में हे, ये दे। बाबू सो के उठी संगवारी हो, जम्हावत हे, अभी भी एकर नींद पूरा नहीं होय, ये दे मस्त। तो मैं ह पोछा ओछा लगा के ये दे कउलत हूँ संगवारी हो, ये दे। अउ ओ तरफ मोर बर्तन भी माढ़े हे धोए बर, ओ दे। ये दाल ला पूरा करे के बाद मैं बर्तन धोहूँ, ये थोड़ा से ही बचे हे दाल ह, ये दे। एक बार करहूँ तान हो जी, भुंजा जी, तो बने रहो वीडियो में। एती बाबू खाथे चाय रोटी, ये दे तरुण के साथ में हेबे तब खाथे रोटी ला, नहीं खात रहिसे, एला दे हूँ तब खाथे बाबू ह। राधे राधे संगवारी हो। मुंह में रोटी बोजा हे तब बोलत। चल तरुण ते बोल। तोरो मुंह में बोजाए रोटी। ये देखो कैसे बैठे हे, गोड़ ला मोड़ के इसने बैठे हे। अब एती हमर बाबा, ये दे। खा ना, तुम खाओ। चाप दी वो। नहीं चापे बेटा, नहीं चापे, नहीं चापे चाचा, ए। दे बेटा। ये देख, देख तो। ये देख तो। इसका मस्त खेलत हे बता। ऐसे। बाबू, मैं दे, हाँ, चाचा ला। एल तरुण। ए तरुण, खा ले, तरुण, खा ले। खा ले, तरुण। इधर चापथे। नहीं मिला तो चापथे सीधा ये दे। वो पड़ोसी लइका जेला रोटी दे हूँ, बाबू भी साथ में खाए के, तो दोनों झन झगड़ा होवत रहिसे। तो आप मन ला दोनों झन के वीडियो मस्ती कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो आज के ब्लॉग यहीं तक रहिसे, और अगर वीडियो अच्छा लगिस होही तो कमेंट जरूर करहू, और लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। मिलथन नेक्स्ट वीडियो में, बाय।